जय जोहार संगवारी हो। आज जो कलाकार के बात करबो, ओकर हर गाना मन ला छत्तीसगढ़ के युवा मन कोनो न कोनो ला याद करके तो जरूर सुनत होय, चाहे वह कोई भी से अवसर रहे। जैसे जी हाँ संगवारी हो, आज बात करबो छत्तीसगढ़ के सोनू निगम कहे जाने वाले नीलकमल वैष्णव जी के बारे में, जे अपन एल्बम सतरंगी रे से काफी चर्चित होइस, जेकर गाना ही काफी फेमस होइस। अउ ये गाना ला सुन के आप मन ला अपन बचपन तो याद आ ही जत होही। त संगी हो, आज जानबो कि कैसे ओमन अपन करियर के शुरुआत करिस हे, कहाँ के हरय अउ अभी का करत हे। कला संगीत के साथ साथ इनकर आंतरिक जीवन के बारे में भी जानबो। त शुरू करथन। इनकर जन्म 1980 म बेलतरा विधानसभा के ग्राम बरफाठा म होय रिहिस। वैसे त नीलकमल जी ह 10वीं तक पढ़े हे, लेकिन इनकर गाना ह दिल म उतर जथे। अपन करियर के शुरुआत नवधा रामायण से करिस हे, जेकर पहली गाना रिहिस, जे ह अब भी छत्तीसगढ़ म काफी सुने जाथे, जे ह आरके कैसेट द्वारा रिलीज करे गे रिहिस। एकर बाद इनकर दूसरा एल्बम रिहिस सतरंगी रे। टाइटल सॉन्ग बहुत प्रसिद्ध रिहिस, जे हे जो बहुत दर्द भरा रिहिस। यही एल्बम म एक अउ गाना रिहिस, जेकर बोली हे, एकर बाद तो एमन बहुत से हिट गाना दिस हे। वैसे तो छत्तीसगढ़ में बहुत से पर्व होथे अउ पर्व के हिसाब से गाना बनथे। यहू मन ह पर्व के हिसाब से गाना गाए हे अउ इनकर सबो गाना ह बहुत फेमस होइस, जैसे जस गीत हे, शादी के एल्बम हे जेमा गीत हे, अउ टिकावन के बेरा एक गीत रिहिस जो हे, होली के पर्व पर भी एमन गाना गाए हे, जेमा इनकर बहुत फेमस गाना हे। इनकर ज्यादातर गाना वास्तविक जीवन से संबंध रख। ए तो हो गई इनकर संगीत करियर के बारे में। आंतरिक जीवन के बात करबो त एमन चार भाई बहन हे अउ सतरंगी एल्बम रिलीज के समय ही इनकर शादी हो गई रिहिस। इनकर एक बेटी अउ एक बेटा हे अउ अभी एमन ह सतरंगी रे नाम से नाइट शो करत हे। त संगी हो, ए रिहिस नीलकमल वैष्णव जी के बारे म। त संगी हो, वीडियो पसंद आइस होही त वीडियो ला शेयर कर दुहू अउ हमर ए चैनल ला सब्सक्राइब कर दुहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय भारत।